जय जोहार संगवारी हो, आज हम आप मन ला बताबो गुइयां फिल्म के तीन अमेजिंग अनसुने गोठ बात के बारे मा। त आप मन हमर वीडियो मा लास्ट तक बने रहो अउ हमर चैनल ला जल्दी से सब्सक्राइब कर लो। बात तो सही है। तो चलिए शुरू करते हैं। त संगवारी हो, ये फिल्म ह पारिवारिक फिल्म होए वाले हे, त आप मन ये फिल्म ला अपन सेटिंग के अलावा अपन अम्मा बाबू के साथ भी देख सकत हव। बस आप मन के अम्मा बाबू ला ये पता नहीं चलना चाहिए कि बगल में बैठे टूरी या फिर टूरा आप मन के सेटिंग हर आए। बात तो सही है। हमको सिखा रिया है। अच्छा। संगवारी हो, ये फिल्म के हीरोइन फटाका शुक्ला, क्या बोला तूने? मोर मतलब हेमा शुक्ला अउ हमर हीरा के खदान अमलेश नागेश भैया के यह पहला फिल्म हर आए। अच्छा, अच्छा है, मतलब सब ठीक ठाक है, वेरी गुड। मोर कहे के मतलब संगवारी हो, एखर ले पहली इमन एको ठन एल्बम म साथ म काम नइ करिन हे। अबे साले, त संगवारी हो, ये फिल्म के बजट 20 लाख के आसपास हे, अउ एला मेहा गूगल सर्च मार के बतावत हूँ। अच्छा। त जाओ अउ देखो अपन सेटिंग के साथ ये पिक्चर ला। बात तो सही है।